জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। প্রতিদিন সকালে অথবা ঘুমোতে যাওয়ার আগে হনুমানজির এই মন্ত্র শুধু 10 মিনিট শ্রবণ করুন। সমস্ত রকমের নেতিবাচকতা দূর হবে, জীবনের সমস্ত রকম বাধা বিপত্তি দূর হবে, দুর্ভাগ্য কাটবে এবং আপনি প্রচুর অর্থ আকর্ষণ করতে পারবেন, অনেক অর্থ উপার্জন করতে পারবেন। অবশ্যই কর্ম করতে হবে, কর্মের সাথে সাথে হনুমানজির এই মন্ত্র শ্রবণ করা শুরু করুন। যে বা যারাই হনুমানজির মন্ত্র ভক্তি ভরে শ্রবণ করবেন, পাঠ করবেন, জপ করবেন, নাম সংকীর্তন করবেন, পৃথিবীর কোনো শক্তি নেই তাকে সাফল্য থেকে দূরে রাখবে। তাই ভক্তি ভরে হনুমানজির এই মন্ত্র শ্রবণ করা শুরু করুন। আপনি আপনার জীবনে কিছু সময় হনুমানজির নাম সংকীর্তনের জন্য বরাদ্দ করুন। হনুমানজিও আপনার হাত ছাড়বেন না। সকল প্রকার বিপদ আপদে সঙ্গে থাকবেন। শুধু ভক্তি ভরে প্রাণ ভরে হনুমানজিকে ডাকবেন। যখনই ফাঁকা কোথাও বসে থাকবেন হনুমানজির এই মন্ত্রটি শ্রবণ করবেন। আপনারা এই মন্ত্রটি শুনুন এবং উপকৃত হন এবং তার সঙ্গে সঙ্গে এই ভিডিওটি শেয়ার করে আরও অনেকের উপকার করুন। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম হম হনুমতে মুখ্য প্রাণায় নমঃ। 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 ওম হম হনুমতে মুখ্য প্রাণায় নমঃ।
ॐ हं हनुमते मुख्य प्राणाय नमः। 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 ॐ हं हनुमते मुख्य प्राणाय नमः।
ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते
मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः। ओम हम हनुमते मुख प्राणाय नमः।
ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय नमः। ॐ हं हनुमते मुख्यप्राणाय